हम नहीं जननी मन में रखली बखोट रे। हम नहीं जननी मन में रखली बखोट रे कि दरजी काट के कोहिले बछोट मोर पेटीकोट रे। कि दरजी काट के कोहिले बछोट मोर पेटीकोट रे। ढेरी कोइले बछोटा देहे भइल बगोटा पेन्ही त लगे सोमियाना हो। अरे कैसे बताई बाकी कैसे छुपाई लौकता आधा खजाना हो। पिया खिसियाले नहीं करेले सपोर्ट रे। पिया खिसियाले नहीं करेले सपोर्ट रे कि दरजी काट के कोइले बछोट मोर पेटीकोट रे। कि दरजी काट के कोइले बछोट मोर पेटीकोट रे। रिकॉर्डिंग बाय महाकाल स्टूडियो नरकटियागंज। बाटे चढ़ल जवानी बढ़ता परेशानी सुनो ये राइटर नरेंद्र हो। बाटे चढ़ल जवानी बढ़ता परेशानी सुनो ये राइटर नरेंद्र हो। चंदन लिहले रहले सिए खाती नोट रे। चंदन लिहले रहले सिए खाती नोट रे कि दरजी काट के कोइले बछोट मोर पेटीकोट रे। कि दरजी काट के कोइले बछोट मोर पेटीकोट रे। हम नहीं जननी मन में रखली बखोट रे कि दरजी काट के कोहिले बछोट मोर पेटीकोट रे। कि दरजी काट के कोहिले बछोट मोर पेटीकोट रे।